फूल मिले 600 के हाफ हो। डीजे अमित तिवारी अपहर 1200 के फूल मिले 600 के हाफ हो। नाम के नीतीश चाचा दारू कैला साफ हो। नाम के नीतीश चाचा दारू कैला साफ हो। 1200 के फूल मिले 600 के हाफ हो। 1200 के फूल मिले 600 के हाफ हो। पियत रही दारू तो पकड़ लेलक बाप हो। पियत रही दारू तो पकड़ लेलक बाप हो। 1200 के फूल मिले 600 के हाफ हो। 1200 के फूल मिले 600 के हाफ हो। सिंगिंग बाय धर्मेंद्र सक्सेना। 1200 के फूल मिले 600 के हाफ हो। गाजा सिगरेट से न चोरहेला बेसी। पियाला के बाद 12 महकेला देसी। रोयल ग्रीन देनी 1 लीटर चाप हो। रोयल ग्रीन देनी 1 लीटर चाप हो। 1200 के फूल मिले 600 के हाफ हो। 1200 के फूल मिले 600 के हाफ हो। डीजे अमित तिवारी अपहर 1200 के फूल मिले 600 के हाफ हो। इंटर बीए पास के भइल ना नौकरी। दारू पिय देख लेलक छोड़ देलक छोकरी। धर्मेंद्र सक्सेना कहे पियबो ना साफ हो। रामसुदीन सरफी कहे पियबो ना साफ हो। 1200 के फूल मिले 600 के हाफ हो। 1200 के फूल मिले 600 के हाफ हो। पी के साथ तुल रहो। धर्मा रिकॉर्डिंग स्टूडियो भरगामा।